खबर ना समाचार कोनो आइल बा आँख असरा में बा जियारा बलम घबराइल बा चिट्ठी लिखले है घर छठ हम करत बानी कैसे दौड़ा ले जाइब घाटे जुड़राइल बा की रउआ बहरा से घरवा जब ना की रउआ बहरा से घरवा जब ना आए हुए मलम जी छठ घाट के रसों छठ घाट के रसों छठ घाट के रसों जाइबे बलम जी बोल छठी मैया छठ घाट के रसों जाइबे बलम छठ घाट के रसों जाइबे बलम
घाट केकरा संगे हाँ जाइबे बलम जी रउआ बाहरा से घरवा जबना रउआ बाहरा से घरवा जबना आइबे बलम जी छठ घाट केकरा संगे हाँ जाइबे बलम जी छठ घाट केकरा संगे हाँ जाइबे बलम छठ घाट केकरा संगे हाँ जाइबे बलम छठ घाट केकरा संगे हाँ जाइबे बलम बोल छठी मैया की जय।